जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उखर मंत्रिमंडल के सदस्य काली 13 दिसंबर के राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म शपथ ग्रहण कार्यक्रम म शपथ लिही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ओमन ल पद अउ गोपनीयता के शपथ दिलाही। शपथ ग्रहण कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शामिल होही। एखर संगे संग भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा, केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया, छत्तीसगढ़ प्रदेश प्रभारी ओम माथुर, सह प्रभारी नितिन नबीन संग कतकोन राज्य के मुख्यमंत्री अउ वरिष्ठ नेता मौजूद रही। शपथ ग्रहण समारोह बर साइंस कॉलेज मैदान म तीन बड़का मंच बनाए गे हे। मैदान म 50,000 ले जादा लोगन के बैठक व्यवस्था करे गे हे। सुरक्षा व्यवस्था बर करीबन 1000 पुलिस जवान तैनात करे गे हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म नवनियुक्त मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करिन। ए दौरान ओमन ह शपथ ग्रहण के तैयारी अउ प्रदेश हित ले संबंधित विषय म चर्चा करिन। विष्णुदेव साय ल छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री बनाए जाए के घोषणा के बाद उखर गृहग्राम बगिया अउ जशपुर जिला म उत्सव के माहौल हे। जिला के गांव-गांव म गीत, नृत्य अउ आतिशबाजी करके लोगन ह अपन खुशी जतावत हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन रायपुर स्थित पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय के हीरक जयंती समारोह म महाविद्यालय के भूतपूर्व अधिष्ठाता, शिक्षक अउ पहिली बैच के विद्यार्थी मन ल सम्मानित करिन। प्रदेश कांग्रेस के नवनिर्वाचित विधायक दल के बैठका काली 13 दिसंबर के रायपुर के राजीव भवन म करे जाही। ए बैठका म कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा अउ राष्ट्रीय कोषाध्यक्ष अजय माकन घलो शामिल होही। सीबीएसई ह 10वीं अउ 12वीं के परीक्षा के तारीख के घोषणा कर दे हे। 10वीं के परीक्षा 15 फरवरी ले 13 मार्च तक अउ 12वीं के परीक्षा 15 मार्च ले 2 अप्रैल तक होही। ए परीक्षा दू पाली म होही। रायपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन ल लेके जिला स्तरीय अधिकारी मन के बैठका लीन। ओमन कहिन कि यात्रा के दौरान भारत सरकार के योजना के जानकारी आम लोगन ल दे जाए अउ पात्र हितग्राही ल लाभ मिलय। अउ रायपुर के अभनपुर म होए एक ठिन सड़क हादसा म दू झिन लइका संग तीन लोगन के मौत होगे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।